फुल पी दिस, भांटो ल चखना सेंटर में छोड़ दिस। राजिम में जाके खोजत, ददा नइ हे रे, वो ददा चखना सेंटर में। अब मनखे खांड़ा ल कुकुर नइ सूंघय। अउ जे लेगही ते 10 गात्र करही। ओला कोन लेगही? कइसे दीदी? धन तो आके देखही तो भांटो परे, ओला कुकुर नइ सूंघय। नइ जला के रख देबे, 3 दिन बाद बिने ल जाबे, एकाध ठन गायब रथे। एक बेर बायलर के हाड़ा गायब रहि जाही, फेर तोर ह नइ रहय। एकाध ठन गायब होतिस त हमन अउ अतलंग तपतेन। कइसे बहिनी? अरे मानुष के देह कछु काम नइ आय रे। अरे जानवर के देह लोग जूता बनवाय रे। अरे जानवर के हड्डी पीस खाद रे बनाई हे। वाह रे अधम चोला, तेरा कोई काम नहीं आई है, तेरा कोई काम नहीं आई है, तेरा कोई काम नहीं आई है। कोई चीज काम नइ आवय तेमा अतका अहंकार, फलाना छाप जिंदाबाद। कइसे मंगलू? बता ना। कइसे बेटी? त मोर के करथे, लइकेच वाला के नाम चलथे का? अच्छा कर्म करो, बेऔलाद भी दुनिया उसका औलाद बन जाता है, औलाद बन जाता है, औलाद बन जाता है। ते काय चिंता करथस लइका लइका के? धरहु धीर होइहै सुत चारि, तेरा चार लइका होगा। चारे झन होही काबर किहिस, वो तीन झन नइ कहि देतिस। बता न खंभा म ओदे ते। अरे छह झन हो जाय कहि देतिस। दो हम, दो हमारे, दो डोकरी डोकरा को मरने दो। कइसे दीदी? तीन झन हो जा कहि काबर नइ किहिस, चार क्यों? तो लिख के रख लेना, गिरौद के धरती में बोलत हंव बेटी, तीरथ गए तो एक फल, अउ संत मिले फल चार, अउ सतगुरु मिले अनंत फल। कहे कबीर विचार, कहे कबीर विचार, कहे कबीर। वशिष्ठ कोन हे? संत हे। अउ संत से मिलो तो चार फल के प्राप्ति होता है। चार झन होही, अउ कइसना होही? अरे दुनिया में तोर लइका के नाम चलही, तोर लइका के नाम से तोर नाम चलही, उही बेटा हे गा। जे दुनिया में नाम कमा दिस ते बेटा हे, अउ दुनिया में बदनाम कमा दिस ते नांगर के लेटा हे। ओकरे सेती त केहे का वो, एक बेटा लतेल के हवा खावय जेल के, दू बेटा बिटावन के घर के ना दावन के, तीन बेटा गिरधारी के खेत के ना बारी के, चार बेटा राम के कौड़ी ना। लइका पैदा कर डरे तेहू का काम के? एक झन दाई ल पूछे, के झन हे वो कहिके, छह झन। काय काय करथे? तीन झन अंदर हे, तीन झन बाहर हे। वो पैदा अइसे करे। त दशरथ कथे, नहीं गुरुजी, अतेक अतेक चीज बस हे, मर जाहूं त कोन पितर पानी दिही, तेकर ले एकाध झन हो, त कथे, गलती तेरा हे। अतका दिन ले ते देवता मन करा गे, फर्स्ट चांस गुरु करा आय। त काबर नइ होवत रहिस, तेहू ल बताहूं ना। मैं अकेला थोरे बोंबियाहूं। अइसे भी में 1 घंटा के एक व्याख्या होथे। मैं बइठ जात हों ते जगह दूबी नइ जामे ल धरय। ओकरे सेती प्राइवेट में जादा जात हों। मंच मन ल मोर सेट नइ होय, पूछ ले भूपेंद्र ला। 3 घंटा, 4 घंटा बोलथों, ठीक लागथे। ओकरे सेती भइया कि 2.5-3 घंटा बइठना हे कि तहाँ, वो 1 घंटा वाला मोला पइसा लुटाउल लागथे। बोलत हस, खात हस, त पेट के फूटत ले दे आदमी ला। अब कुचरा देबे तेहू कोई काम के। कइसे मौसी? त एक ठन भजन नइ गाबो? एहू मन तो आय, एहू मन पइसा मांगथे। चलो, ताली बजाहू त बजा दव, मैं जबरदस्ती बंद कर दे हंव ताली बजवई ला। हाँ, जादा बोलबे त बखानथे माईलोगिन मन। अइसे ही तय भाई, ओकर मन में होही जबरदस्ती बजी। नहीं दीदी, ले त बजा दव, बजाहू ते इसकी तो दे। सियावर रामचंद्र की जय। जय। चलो, एक प्यारा सा भजन, शिव जी का मंदिर है, है ना? तो शंकर भगवान के एक प्यारा सा भजन हो जाए। श्री शिवाय नमस्तुभ्यं हर हर महादेव। हर हर महादेव। गलती तोर ए भाई, गलती तोर ए। तोला श्राप दे हे, तभो ले तोला मालूम नहीं हे तोर लइका होही कहिके। हैं? काकरो श्राप ह गलत हो जाही का जी? अंधरी अंधरा मन नहीं श्राप दीच होते त रहेच का? हैं? आज मैं तड़प के मरत हंव, तइसने लइका के वियोग में तहूं तड़प के मरबे कि तोला बोले नहीं। हैं? त ते कइसे कहाथस तोर घर लइका नहीं आही कि? लइका आही तभे तड़पबे। प्लस गलती अउ अतका दिन ले ते देवता मन करा गे, तोर घमंड रिहिस, अहंकार। अउ लिख के रख लो बेटी बहिनी हो, आदमी के जीवन में अहंकार आ जाथे ना, त ओला ज्ञान रूपी पुत्र नहीं मिलय, नहीं मिलय, नहीं मिलय। जब तक अहंकार समाप्त नहीं होही, राम कोन हे? ज्ञान हे। अहंकार रिहिस तोला, मुझे देवता लोग बुलाते हैं, मैं दशरथ। मेरे से मिलने आते हैं विष्णु देव साय। त तोला घमंड होही कि नहीं? कइसे दीदी? आखिर में देवता मन तोला छोड़ही त ते मोर करा आय। अउ एक गलती का, दाई आगू में बइठे पूछत हंव तोला, काबर ए तुंहरेच मन ऊपर आधारित कथा हे। कोई भी बहू बेटी ल भगवान ह जाते सार दे देथे। साल भर होइस, चला वो काके पिये ल किथे। कई झन दाई ल 2-4 साल, कई झन ल नहीं दे, त का करथव तेला बताव। बइगई, डॉक्टरी, देखाथव सुनाथव, नहीं दीदी? देवी देवता करा जाथन कि नहीं? पूजा उजा करथन कि नहीं? अब महाराज दशरथ काय करे जानथस दीदी? हम रहेन ओ समय। एकर नहीं होइस अउ बना। नहीं भाई, मैं छत्तीसगढ़ी में बोलता हूँ। एकर नहीं होइस अउ बना, एकर नहीं होइस अउ बना, कतका झन बनाय रहिस हे? 700 रानी। आज के डेट में जिला घोषित हो जाथे। 700 रानी, अरे बनाबे कि इलाज करवाबे? अतका दिन ले पूजा उजा करे हस एको करा, यज्ञ वगैरह नहीं, तब कहीं गलती तोर। आदमी किसी के किसी नहीं भोगता, आदमी अपने कर्मों को स्वयं भोगता है, स्वयं भोगता है, स्वयं भोगता है। अतका दिन ले दुख भोगे ते तोर खुद के करम हे। भले कई झन कहि देथे ना दीदी, अई मैं फलानी के भोगत हंव बहिनी। मैं तेकर ला भोगत हंव, एकर धुंगिया ल तापत हंव। त ते ओकर धुंगिया ल तापत हस, त तोरो धुंगिया ल कोनो तापही। कइसे दीदी, एती ल देखना वो, अइसे देखे के लइक तो नइ हंव। नहीं, कहाँ करिया बिलवा ल कोन देखही बहिनी? जेला खुद के गोसइन देखना पसंद नहीं करे, तुमन देखा। ऐसे भी मैं साउथ पिक्चर के गुंडा कस दिखथंव। नहीं का? रमा रेड्डी। काय करबे वो, हमर दाई हमला इसने बिहिस ते। गलती ओकर हे, हमर थोरे हे। सियावर रामचंद्र की जय। नहीं दीदी? अरे पूजा कर, यज्ञ कर, हवन कर, देवी देवता ल मना, पुरखा कोनो रिसाय होही। त ले न गुरुजी तिही कर दे। या। त उल्टा चोर कोतवाल को डांटे। मैं उपाय ल बताथंव तिही कर, मोर दरी नहीं बने। काबर? घर के बइगा फूंकथे त नहीं लगे। अच्छा, ए जगह कोनो डॉक्टरीन बइठे हो का? नहीं बइठे। खुद डॉक्टर ह लगाही नहीं तो वो खुद दूसरा डॉक्टर करा जाथे। लगही नहीं गा, फेर विश्वास नहीं रहा। अब बात निकल गे मौसी त बतात हंव। अइसने हमर घर के फदामा के माथा पीरा उठ गे। ते हाँसथच काकी। एक हफ्ता हो गे सूजी लगवावा। ठीक होबे नहीं करे। काबर कोनो काहीं कर देथे त ठीक नहीं होय, कहाँ होथे दीदी? दवाई बूटी नहीं लगे नहीं। अब करत हो ते मन जानहू। 3 दिन हो गे, 8 दिन हो गे, डोकरी ल किथंव ते राख ला, मैं फूंकत हंव। अब राख ला धरे भैया, उखरू बइठे मुंह ल ओती कर, काबर आंखी में पर दे। अउ तीन फूंक मारे, पूछेंव का हाल चाल कि त अउ बाढ़ गे। मैं किथंव मंतर ला सही पढ़े हंव। काबर बइगा मन मंतर ला फुसुर फुसुर पढ़थे। पहिली जोर से पढ़त रहिस, एक झन अपन गोसइया ल छर दिस। अताल बांधव, पताल बांधव, मरी मसान बांधव, पृथ्वी आकाश बांधव। ओला सुन डरिस बइगी न, जाग झायल दे दिस बइगा ला। या 3 दिन हो गे झिपारी नहीं बंधावत हे। अउ ते पताल ला बांधत हस, आकाश ला बांधत हस। ठीक हे? उही दिन ले बइगा मन फुसुर फुसुर पढ़थे। खिसिया गे काकी मोर कोती देखना हो। ठीक नहीं होइस वो, अउ बाढ़ गे। त एक टूरा हमर तीर छेरी ढीलत रहे। तेला बलाय, चल तो डोकरी ल फूंक रे। वो किथे मैं नहीं जानंव। मैं किथंव ते फूंकबे भर। अउ मैं सीढ़िया म चढ़ के पड़हूं। इशारा करहूं तहन फूंकबे। अब टूरा कुछु नहीं जाने कका। हाँ, देख दादा लउठी थोरे गा के नहीं, नहीं बोले। अउ उखरू बइठ के चर्रस ले अंगरी ल फोरत हे। मैं पड़े हंव, इशारा करेंव, टूरा ल भर के फूंकिस। का हाल चाल दादी किथे, 12 आना ठीक हो गे। मैं रामायण के आगू कहत हंव बेटी, अपनों को अपनों से विश्वास होना चाहिए। और जिस दिन अपनों को अपनों से विश्वास हो गया, अरे जिस दिन अपनों को अपनों से विश्वास हो गया, अरे झंडा लहराने से नहीं, उसी दिन राम राज लौट जाएगा, उसी दिन राम राज लौट जाएगा, उसी दिन राम राज लौट जाएगा, जब अपनों को अपनों से विश्वास हो जाएगा। हैं? त मोर दरी नहीं बने बाबू, त का बनही? ये बेटी छत्तीसगढ़ का है। बोलो कौशल्या मैया की। बेटी छत्तीसगढ़ का है और छत्तीसगढ़ के बेटी का इलाज करना है, पूजा करना है, तो छत्तीसगढ़ से ऋषि बुलाया जाए, छत्तीसगढ़ से ऋषि बुलाया जाए, छत्तीसगढ़ से ऋषि बुलाया जाए। बेटी रायपुर जिला के, धमतरी जिला, सुहावा डोंगरी से सिंगी ऋषि। त ये दीदी हो, छत्तीसगढ़ से ऋषि काबर बलइस हो? का यूपी में ऋषि नहीं रिहिस? छत्तीसगढ़ से ऋषि क्यों बुलाए गए? तो छत्तीसगढ़ के बहू बेटी में एक ठन जोरदार गुण हे, ये मतलब मइके के डॉक्टर बइगा ऊपर ज्यादा विश्वास रहिथे। पूछ ना दीदी, हैं? ये आगू में बइठे तेला पूछ। हाँ। मइके के डॉक्टर बइगा ऊपर ज्यादा विश्वास हे। यो, हमर मइके के एक्के सूजी लगाथे, ठीक हो जाथे। अइसे वाला हे ना दीदी? तो चलो, सिंगी ऋषि बुलाए। चल बेटी, जोरदार ताली हो जाए तो बढ़िया लगे। ए हा, सिंगी ऋषि वशिष्ठ बुला, पुत्र शुभ जग यज्ञ करा। ए हा, सिंगी ऋषि वशिष्ठ बुला, पुत्र काम शुभ यज्ञ करा। बोल शंकर भगवान की जय। सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अब पुत्र काम शुभ यज्ञ करावा। सिंगी ऋषि छत्तीसगढ़ ले गिस। सुने भइया, ओकरे सेती पहिली हमर देश ह ऋषि प्रधान रिहिस। कोई भी काम ला ऋषि मन करे। ओकर बाद हमर देश होइस कृषि प्रधान, अब हमर देश होगे शीशी प्रधान। बिना शीशी के कोई काम, पंच ला नहीं जीता। आ कोन कोन बांट के जीते हो, हाथ उठाओ। नहीं दीदी, बिना शीशी कहाँ होथे हो? हाँ। पहिली ऋषि, ओकर बाद कृषि, अब होगे शीशी, अउ एकर बाद काय आही ते नहीं जाना। हाँ। कृषि, शीशी, ऋषि, तो ऋषि रिसर्च करता है। बेटी, सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, पुत्र काम शुभ यज्ञ करावा, भक्ति सहित मुनि आहुति दीन्हे, प्रगटे अग्नि चरु कर लीन्हे। अग्नि देवता प्रकट होगे, अग्नि देवता प्रकट होगे। एक बार जोरदार ताली हो जाएगा। अग्नि देवता प्रकट होगे। जो वशिष्ठ कछु हृदय विचारा, सकल काज भा सिद्ध तुम्हारा। यह हवि बांट देहु निपजाई, जथा जोग जेहि भाग बनाई। अग्नि देवता खीर ले प्रकट होइस। खीरेच ला ले काबर होइस वो? तीनों झन दाई ल प्रसाद देना रही, तीन ठन बालूशाही धर के आ जाते। पॉइंट नोट किया जाए, your honour. कइसे दीदी? ये दीदी सुन, खीरेच ला ले काबर प्रकट होइस? अरे तीन ठन समोसा ल धर के आ जाती, तीन रानी ल प्रसाद देना हे, तीन पैकेट लाइची दाना ल धर के खड़ा हो जाती। अरे सस्ता में तीन ठन नड्डा ल धर के आ जाती। खीर ला क्यों? मैं तुहरे जइसे सियान मन के मुंह सुने बेटी, संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर। अरे बासा बस ले बनारस में, तो मरना गंगा के तीर, मरना गंगा के तीर, मरना गंगा के तीर। संगत करना साधु कर। सबरी अउ मीरा मन साधु के संगत करी, भवसागर ले पार करी। अ ते तोर बहू के संगत करत, बेटा के संगत करत हे, नाती के संगत करत हे, संगवारी के संगत करत हे, चलेगी। त संगति के साधु कर, अब भोजन करना त खीर। ये दुनिया में दुए ठन असली चीज हे, खीर अउ खिचड़ी। ये दुनों ल खाथे तेकर स्वास्थ्य एकदम स्वस्थ। खिचड़ी पांच तत्व के बनथे, खीर पांच तत्व के बनथे, ए शरीर भी पांच तत्व के बनथे, पांच तत्व के बनथे, पांच तत्व के बनथे। अउ खीर अउ खिचड़ी खाने वाला ला कभी बदहजमी, इकरे खवैया कम। सांझ के भले चिल्ली खा दी, फेर खिचड़ी अउ खीर नहीं दीदी। त खीर क्यों? तकदीर बने। खिचड़ी क्यों? शरीर स्वस्थ रहे। त संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर। बासा बस न बनारस में बस, काशी में जा बस जा, तहन तोर मुक्ति हो गे। अब मरना कहाँ हे? गंगा के तीर। सुन दीदी, ते खुर्सी में बइठे तोला बतात हंव, जइसे तोला कोई मरे के शौक हो गे, हैं? नहीं, बतात हंव, जइसे मन हो गे का, जइसे मन हो गे ना, त मैं तोला जगह बतावत हंव। कहूं झन जाबे, गंगा में जाके कूद दे। कोन गंगा में? वो गंगा में नहीं, वो गंगा में जाबे त भगदड़ में नहीं बांचस। पइसा कौड़ी सिराही, जाना हे दाई, त सत्संग रूपी गंगा म जा, सत्संग रूपी गंगा म जा, सत्संग रूपी गंगा म जा। जहां कथा होवत हे, उहें जा अउ सुनत सुनत मर जा। ओकरे सेती संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, बासा बस ले बनारस में, मरना गंगा के तीर। खीर ल लेके प्रगट होइस। अब एक ठन अउ पूछत हंव दीदी हो तुमन ला, ए मोर कोती ध्यान से सुनो, एती तेती चेत मत रखो। काबर मैं सब गांव बोलथंव, हर गांव बोलथंव, अउ गिरौद में आय त महूं गांव बोलत हंव। ये कभी भी सुन, त खावत हस ते अंग लगाय अउ सुनत हस ते मन लगाय। 3 घंटा के जगह 2.5 घंटा सुन, फेर मन बुद्धि चित लगा के सुन। कथा म झन बइठ, तोर ऊपर कथा ल बइठार। दिन भर में एके टाइम खा, फेर सही चीज ला खा, अंग लगय, सुनत हस ते मन लगय। दिन भर में एके टाइम खा, फेर सही चीज ला खा। तीन बेर ले मुरई लुसन के बदनाम मत हो। खात हस तो डकार में परोसी परेशान हे, भाग ले बस्सावत हस तेहू कोई मतलब के नहीं हे। हम साफ बोलथन दाई, नहीं दीदी, एती देखो मोर कोती, बहुत सुंदर भाव लिखिस। अउ तुमन ला एक ठन अउ प्रश्न पूछत हंव, मोर कोती देखो, यज्ञ कोन करत गा भइया? आचार्य कोन हे? सिंगी ऋषि। सुन ना दीदी, आचार्य कोन हे? सिंगी ऋषि। अब प्रसाद ला कोन ला दीस? अग्नि देवता वशिष्ठ ला। सिंगी ऋषि ल देना रिहिस नहीं? या अब बांट देहु निपजाई, जथा जोग जेहि भाग बनाई। वशिष्ठ ल काबर दीस? सिंगी ऋषि ल देना रिहिस हे। त छत्तीसगढ़ के आदमी ना बहुत इंटेलिजेंट रहिथे। हाँ, कतका बेर बोचकही त पता नहीं चला, तोला फंसा दिही। यज्ञ करत हे सिंगी ऋषि, अग्नि देवता ल इशारा करिस, गुरुजी मैं नहीं बिचारे हंव, ये प्रसाद ला मोला झन दे, ए बिचारे हे का? धरहु धीर होइहै सुत चारि, इसका चार झन बेटा होही कहिके ये बिचारे हे। मैं नहीं बिचारे हंव, रानी मन तीन झन हे, कोन ला दू ठन दिही दे दे। मैं नहीं बिचारे हंव दादा, मोला जग करे ल किहिस हे, आके मैं स्वाहा स्वाहा कर देंव, एला दे। दे। प्रसाद ला कोन ला दीस बेटी? बटलोही के प्रसाद ला वशिष्ठ ला। वशिष्ठ तको नहीं रखिस, दशरथ ला दे दिस। ते बांट। त दशरथ कोन ए? पति आय। तुम्हर घर वाला ल काय कथो? पति आय। भाई ते ओला पति आय। तोला वो पति आय। आय नहीं? ते ओला पति आय, वो तोला पति आय, एक दूसर ला पति आय, ते पति आय। पहिली के मन पति आय, अब के मन पटिया आय। सांझ होइस त रोगहा पटियाय। अब मैं सुने हंव गिरौद में कोई पीने खाने वाला नहीं है कि, नहीं है ना, नहीं, नहीं, एकदम निमगा रूख है कि सुने हंव भाई, सादा सर्वदा गांव है कि सुने हंव, जहाँ शिव मंदिर है तिहाँ गांजा बस चलथे कि। सियावर रामचंद्र की जय। अच्छा ले बता, काकर काकर घर वाला पीथे, हाथ उठाओ। देख, एको झन हे गा? काकर बाई पीथे गो? हाँ, ये देख, एको झन मिलत गा? अइसना गांव देखे ल मिलही गा? ओ सही आदमी फट ले उठा दिही। ये मन उठावत नहीं है। काबर? घर में जाही तिही मन ला उठा दिही। ते मेर बेइज्जती करे हस कहिके। कइसे बेटी? हैं? बोल शंकर भगवान की जय। जय। ताली बजाओ एक बार जोरदार। पति आय नहीं, क्योंकि दाई तुंहर मन बर एक ठन देवता हे, पति। ते ओला पतियाय, वो तोला पतियाय, ते बांट ददा, काबर तुंहर मन बर। भला हो, बुरा हो, जैसा भी हो, बोलो, मेरा पति मेरा देवता है रे, मेरा पति मेरा देवता, भला है, बुरा है, जैसा भी है, भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति देवता है रे, मेरा पति मेरा देवता। भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। कइसे बेटी? वो अपन जगह म काय कहीं रहय, हमला का मतलब? हमला गाय के दूध से मतलब। गाय ह काला चर के आय ते, ते जान। नहीं बेटी, हैं? ते हमर गऊ माता, तोर दूध ला पीबो। ते हमर पति देव अस, ओतिर कहूं लुलन के आ। नहीं, नहीं दीदी, हैं? हैं? हमला ओकर से का मतलब, तोर करम ला ते भोग। पति ल देवता कर, मान ले बेटी, सेवा कर ले, ओकर ले बड़े पूजा हे बेटी। हैं? सेवा कर, सेवा कर रे लइका हो। हाँ, तहन तोला करवा चौथ रहे के जरूरत। फोकट के घर वाला ल उल्लू बनावत। उही दिन लक्ष्मी कोहान उल्लू के जन्मदिन हे, जे दिन करवा चौथ रहिथे ते दिन, यानी उल्लू जयंती। सुनत हा गो, तुमन के झन उल्लू बनथव बता। लखन सिया रामचंद्र की। ते बांट। अब देखो बेटी, कइसे बांटत हे। मैं मंच के आगू म कहत हंव, मोर दाई ददा हो, घर में अगर कोई चीज बांटे जात हे, तब अहिराय प्रिय नारी बुलाई, कौशल्या आदि तहां चली आई। तब तीनों रानी ल बलइस, अग्नि